हमरा एगो बात ना बुझाई है कहले है जे कुंवर जी अरे बा दूर से आइल बनी अपन बहिन चोदवाली हाँ तो हमरा बुझाइल है कि भाई दूर से आइल बा तो अपन बहिन चोदवाता हाँ आई अपन घर ही अपन बहिन बेटी के चोद हम दूर से आके भाई हाँ, दूर काहे तू गई अपने घर ही जाके चोद कोनो बात नहीं हाँ, काहे एमे दूर हमार गई? कुछ जात नहीं ये क्या हुआ लौंडा रंडी के कहले जे बेस रा भाई एके हला कुल नानु कहल जाला हाँ ओकरा खातिर सीरियल बाय सीरियल और बाजी दूगो मेहरारू आपस में लड़ली सा उका एगो मौगी कहले जे हमार मर्द तना पढ़ल हो अतना ये बीए पास हो ये भी है उ लिख देला नु हाँ तो दूसरा से पढ़ाई ना कर ना दोसर के मौगी कहते कि चुप चुप तब का पढ़ल रे हाँ। हमार मर्द अतना पढ़ल हो आता ना जो उ लिखेला तो ओकरा पनहु पढ़ना अपने गावत रे अपने बुझात रे अब अपने का अपने सुनत नहीं करे कयो शब्द बुझात नहीं खेजी का कहता ए चरण में नमन नमस्कार बाटे हो रोज खाली आजुओ दरबार बाटे हो ए चरण में नमन नमस्कार बाटे हो रोज खाली आजुओ दरबार बाटे हो तू जकरा का चालू होला पास हो तू जकरा का चालू होला पास हो अब हाली होला हाली होला कमल पास बाबू तने हेल्प करा माननीय श्री हमरा अभिषेक तिवारी ब्याह जी के हाँ जी मित्र बानी राजा भैया 2-4 हजार रुपया एक तौर हमरा के दे देने है हाँ ये हमारा तरफ से हार्दिक हार्दिक अभिनंदन राजा भैया के बार बार प्रणाम बा हमरे राजा भैया काला बा नुगाला बा ना जने उपेंद्र बाबा कावना बात के हाल बा संतोष भाई कि काला नहीं गाला न यकीन बड़ुए वही से गावल काला नहीं यकीन बड़ुए वही से गावल भाई बीरी सिंह व्यास आदमापुर जय हो ई मोमो लागत रहे एंकर भैया बैरागी जी हाँ। अभिषेक तिवारी के गुरु जी हैं हार्दिक हार्दिक अभिनंदन शुभकामना सोनू संग दिल कहाँ तारे खास हो सोनू संग दिल कहाँ तारे खास हो आवा हाली बोलावा कमल बास हो आवा हाली बोला कोमल बासो आवा हाली बोला कोमल बासो आवा हाली बोला और बाजी हमें कोई नहीं है जो काला न गाला कौना बात के बहाला अब इनका संग रात भर गाएंगे के नांग करबो हाँ कहते जे कुंवर जी कौनो लौंडा रंडी होला हाँ ओकरा के बेटी अस माने ले हाँ मानी ले कसम सानी मानी ले हाँ ये अपने बहन बेटी के रंडी अस माने
मास्टर के माने हो हाँ जे हम भजन गावत होई हाँ तो भजन ही बजावे। हाँ। काली माई बाड़ी हमरा गांव में कहाँ बजैले है आहई आई इनकर एगो मास्टर बड़े का जाने उनकर नाम का हो खलील मियाँ के का ना हो हाँ बकरुद्दीन के नाथ है खलील जी बड़ा सुंदर धुन बजौले हाँ रहो सब सुनने हैं कि ना इस सेहरा गावत ले हैं हाँ गौले है ना कि मैं सेहरा बांध कर आऊंगा हाँ रोल हमारा और करता हाँ एंकर बजावाला का बजावता का कि हम बने दुख में हाँ अमर माल भी है इतना दुख ले धन्यवाद भाई के प्रणाम कहनी है नमस्कार। हाँ ताली वही पर गणेश जी हाँ कौनो शुभ कार्य होला तो गणेश के वंदना जरूरी होला। हाँ वैसे सरस्वती के वंदना कहनी है जो कारण बा हाँ विभाग माटल बा। हाँ जी देवता लोग के मंत्रिमंडल के जब गठन भइल हाँ तो राष्ट्रपति बनावल गए महादेव जी जी प्रधानमंत्री विष्णु भगवान जी मुख्यमंत्री इंद्र जी जी सूचना एवं प्रसारण मंत्री नारद बाबा बाबा ऊर्जा मंत्री सूरज नारायण जी जी गृह और उद्योग मंत्री विश्वकर्मा बाबा बाबा न्याय मंत्री जमहुराज जी जी का महिला के सीट रहे तीन हाँ। गो महिला के सुरक्षित सीट रहे। कौन कौन रहे? शिक्षा एवं स्वास्थ्य मंत्री माई सरस्वती जी रहली वित्त एवं वाणिज्य मंत्री माई लक्ष्मी जी रहली। और रक्षा मंत्री माई दुर्गा जी। रेल मंत्री के रहे तार बाबूजी रेल चलत रहे। गणेश जी के गणेश जी गणाध्यक्ष हाँ गणाध्यक्ष शंकर जी के जितना गण रहे लो हाँ जी। वो गण लोग के अध्यक्ष रहे हाँ तो गणाध्यक्ष के वंदना करी जाए कैसे धूनी अब तार सोझे गिरता जय गणेश मंगल करना विघ्न हरण गणराज हाँ। एक दंत करिवर बदना सिद्ध करो मामा। लय पूछला तो बनारस के स्वर्गीय बुल्लू भी रहिया के गावल कैसे हो के रे भैया भौजी घर में हम सुती अगनवा रे कही दे रे भौजी भैया से रे कही दे रे भौजी भैया से कदेश भौजी भैया से हिमाती दी है झापी और मत दी है गहनवा बाकी दुई गो थोड़ा नाम अपन बता दे बड़ा रहो भक्त आदमी बने। हे नारायण जी हे गणेश जी वहाँ के घर में लक्ष्मी के बाढ़ आई रहो बाकी दुई गो चिझुइया रहती है चौकी और अभी भाई हमरा कलाकार संघ के यूनियन के सचिव प्रदेश के श्री उपेंद्र पांडे जी आशीर्वाद स्वरूप 500 रुपया दिनी बार बार प्रणाम बा। एहिले में आवो कि गौरी के लालाना किया करी दे सुधीर नवाले हथिया के सुढ़वा पोलो ए बाबा हथिया के सुढ़वा पोलो हथिया के सुढ़वा पोलो
देखिए तो हमरा विकास तिवारी के बड़े भाई साहब पप्पू तिवारी जी, हाँ जी, फिर हमरे राजा बाबू 1500 रुपया देनी, 1000 रुपया हमारा अभिषेक तिवारी व्यास जी हाँ, अपना दरवाजा पर तिलकोत्सव में प्रसन्न होके और ही बाजी व्यास जी आहा ठीक लागता अहुतार में के गोइल है कहाँ हम देखनी मर्द के देखनी लुका छिप के गलत काम करवाओ बाकी इनके में गो लइकाइल बा सुमित ना हो परगटे ओकरे के गो लौंडा राख लेले बा एगो मोटरसाइकिल किनवा का बुझ जाइलो जे के हो के तीन ताला बनावे के फेरा में बा। हम पहले ही कहने जे अभियंता में से भाग जो तोर उम्र भी अभी 3 ताला बन जाई हाँ, आ ठीक अपन चेत गइल बा बेचारा 3 ताला के फेर में पड़ गइल बा हाँ, है कले हाँ हाँ, कि दामाद के नहीं खे बोले के उनका के हाँ खाली पाहुने के बोले के मान गई बाड़ल उतारल दोनों जना अब है कहतर कि दामाद के ना बोलो खाली पाहुन के बरा बोलो खाली प्रभु जी नारायण जी रे का सुबुद्धि जगह खाली पाहुने के बोली दामाद जी के मत बोली जय रे खाली पाहुने से रानी तो इंटरनेशनल कलाकार बाड़ू नु आज बेंजो काहे बाड़ू आशीर्वाद हो हमार अभियंता के आज नेशनल कलाकार बाड़ू तू आज हो हमार संग धलल बड़ी इहो नेशनल कलाकार बन जे इनको में केहू आइल बा का दो नाव हो हम न के चिपटी के काना हरे रिमी झिमी होती चुकी ना कहे गो घाघा बाजार झिंग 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 और ही बा कि माता गौरा पा पिताजी महानवा रिधि सीधी चवल रिधि सीधी चवल हमरा के कुछ दे दो अच्छा बबुआ होता नहीं मन लास्ट में बा कि शुभ लाभ हमारे अरे दुइये को ललनवा संगवा में लेके जइहो संगवा में लेके जइहो नीचे गिरल बा तन सब कलाकार लोग के ह अरे रानी बा रानी जी हजारों रुपया के पुरस्कार दे के हमार देहिया दूसरा किस्म का कह दिली हमार देहिया दूसरा किस्म का कह दिली रानी जी के धन्यवाद आशीर्वाद जो बम्बई फिल्म दुनिया में तारा कब देखल चाहता नहीं अब हमरा के फिर 100 रुपया पुरस्कार पानी है हमारा विजेंद्र भैया बहुत बहुत पुरस्कार देनी बार बार नमस्कार बा निकल गई हम एको बार ना कनी है
ना कि जी। हम 4 बार जिला परिषद बनल एको बार एक बार ना बलाते तू हमर मुंह कोण तर आपन मुंह से आपन करनी भांति अनेक बार बहुबरनी हाँ। अपना मुंह से अपन बड़ाई अच्छा ना लगे ना जी। आ तू हमरा के बलाते कहले जे कहले जे हम 4 बार जीतल बानी हाँ। हम कहां बोल माइक दूसरा हाथ में माइक बा। तहरा हाथ में बा हमरा बोले के मौका कहां मिलल है हाँ। तू ही साझही से गाड़ी देवे के काम लगौले रहुआ हाँ। हम तो तहर के गाड़ियों नहीं खीदे खाली तहर बतिया सरिया देते हाँ चुटकिला कहले हैं कच्छी वाला हाँ कि सिकुड़ गई तो फेरे खातिर गईले तो कलश दुकानदार जे रे भाई कि कौन सा सर्फ में धोए थे तो बोले कि एरियल में हाँ। तो ठीक है जिस सर्फ में कच्छी को आप खींचे थे साफ किए थे उसी सर्फ से अपना जूता। इस संग को धो लीजिए हाँ। हो सकता है ये भी सिकुड़ कर मेकअप कर जाए वहाँ हाँ ये कल ली ली इनको बहन गईली कहाँ बा छपरा मॉल में हाँ दूगो चीज हाँ चेस्ट अच्छा और और एक ठो जंघिया दीजिए हाँ कौन सी कंपनी कंपनी हाँ एपेलो पोलो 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 पेलो ना पोलो पोलो कंपनी के दीजिए हाँ दे देलस ब्रेसियर और जांघिया हाँ कह लीजिए इसका कोई गारंटी है हाँ कह सुनिए गारंटी इसका क्या है इसको पहनिए पहनी इसको भी पहनिए एक साथ हाँ दोनों पहन करके हाँ मॉल 3 ताला है हाँ इसके ऊपर चढ़ जाइए चढ़ जाइए और कूद जाइए हाँ आपके गांड फट जाएगी हाँ बाकी कछिया ना ना फाटी फाटी। उठा लो हाँ जी भाई जे जैसन रहले वैसन रहे के पड़ेला परेला जे जैसन कहले वैसन कहे के पड़ेला परेला मुख्य बात ई बात जे दुधार गाय के लात तनी सहे के पड़ेला हाँ। तो दुधार के न सहब हाँ के है बहिलन के हाँ वही ये में दोनों के दोनों बहिला है सर वही हम एक जना हमरा के छेछड़ा कहले हैं बताई छेछड़ा के करे कहल ये जाला करा के बेंजू मास्टर ये तारा शरीर से छेड़छाड़ कैले हुई हाँ तारा वो करे के कहल जाला छेछड़ा हाँ याद हो करा। सकता भूल से अगर कम उम्र के रहल हाँ दिल लोभा गइल हुई हाँ छेड़छाड़ कैले हुई तो समाज में मत कह हाँ। हमरो कुछ इज्जत बा हाँ तारा संगे जन गलती भइल ओकरा के वही जे छोड़ दो छोड़ दो हाँ तो पले रखो छेड़छाड़ हम तो कैले नहीं खिलंगड़ करत तले तारा संगे छेड़छाड़ होने वाला कोडवा दे हम ये कहले नहीं जे ई तारा में क दल रहे हम उनकर देहिया घिंच के बहरी कर दल माहुली घाट पर माहुली घाट बहुली घाट को जी माहुली घाट का भई रहे पीपा पुल हाँ चाभत अहे बेंजू मास्टर वे चाभत चौभत अरे वो दिन हो दादा इनकर वही दिन सच्चा भवा बाबा नाम धैले ललो बेंजुआ, बेंजुआ। ए पेंदर बाबा बोलल ना चाहिए अब बलाते लइका मुंह उठ के बोलवा देते हैं। हाँ लहो कि ललखी चुनरिया बिया अरे नाले रंग सरिया हो चवरिया रे डोले अरे चवरिया रे डोले तनी हमरा के बस तब बाघामा बैठल बा बजरिया हो बाघामा बैठल बा बजरिया हो जामापुर मनोज मिश्रा ब्यास जी सैकड़ों हजार रुपया पुरस्कार देनी ओ मिश्रा परिवार के
जे भी बबुआ जी आयल बने वहाँ के गोड़ लगता नहीं। फिर हमारे उपेंद्र बाबा 500 रुपया आई ना मंच पर आई जाए थोड़ा। मुड़ी मत गाड़ा, मुड़ी मत नाम बता दी। अच्छा, माननीय व्यास श्री अभिषेक तिवारी के चाचा जी 100 रुपया आशीर्वाद देनी। बार बापा लगी आशीर्वाद की प्रतीक्षा कि शंख चक्र गदा अरे तेज तलवारिया चवरिया डोले सुबह अंगूरी में मुदरिया हो चवरिया डोले समरेश व्यास जी जिला भोजपुर आरा इनका भाई के बियाह में तिलक में गौना गौला बने गरया गाहवा गरया कहे नु जय जय बिहिया के नीचे गरया गाँव बा जहाँ घूम के चल आई लोग वो जाइन कर अब नंबर का दिन शुरू होते इनकर शुरुआत होत हुई। हाँ जी आ खाली फुहरे से शुरू करता है। खाली सारवा ससुरा बहनिया फलनवा ढिमकनवा खाली अतने बा। हम कहानी की देखो हो हमरा का तिथियों कलाकार कहता रहो अब बहनियों बेटी गरी आवता रहो अब बगल में तार दामाद जी बैठल बा उनका नहीं खबर पाहुने पर भिड़ल बड़ा गलती ना नु कने ना जी ई कौन कहता है बोलबाजी करो तो उनको पकड़ो एक तरफा हमारे पे गिरे लगता भाई करबो कोनो बात नहीं तू जैसन रहबो वैसन हम रहब ओकरे हेडक तारा नहीं खेले बके तनियो मनी कि अढ़उल के फूला हाथ में तेरा सुलावा हो चवरिया रे डोले करिया बारावा बदरिया हो चवरिया रे डोले नागमणि भाई बाबा के मित्र बानी 200 रुपया 51 रुपया पुरस्कार देनी बार बार प्रणाम ए जैसे सुमिरन समाप्त कर लिया। कहाँ है बारात सिंदूरदान हो जाला तहिया दुल्हा दुल्हन दोनों पर गीत गावल जाला। आ तभी तिलक है तिलक माने का टीका आज टीका पैसा खातिर कहीं कोनो गीत ना गावल जाला। बारात हुई सिंदूरदान हो जाई तहिया दुल्हा दुल्हन दोनों के गीत गवाई। आ तभी तिलक लागल। अभिषेक बाबा के चाचा जी अभिषेक है अभिषेक के चाचा जी
बार बार पढ़ लगी बड़े पिताजी के बार बार पौलगी आशीर्वाद के प्रतीक्षा। लड़का खतना आगे बढ़ल हाँ नाम हो संस्कार बा हाँ जकरा में संस्कार रही हाँ वो आगे बढ़िए जाए। हाँ अरविंद सिंह अभियंता में संस्कार रहे, हाँ कमलवास कुंवर संग ठेका ठेकी भई, हाँ आज पूरा विश्व में नाम बा। अजीत हलचल में संस्कार रहे, अब एक घड़ी संस्कार विहीन भल जाता रहे। संस्कार रहे हाँ बहुत आगे बढ़ले। अच्छा भैया हमारे चंदन सोनी जी गोपालगंज के सज्जन से पुरस्कार देनी। चंदन भाई के हार्दिक अभिनंदन शुभकामना बा। जय हो जय हो। सोनी परिवार के ये हमारे चौहान साहब लखनऊ में रहत नहीं हरुआ राउर दुगोला हमारा गवावले बनी हो जानो आज से 20 साल पहले। ए ब्रिज बाबू हम कहने कि देखो हमारा संगे हम कुल हाथ जाने ले। हाँ निमन का बा हमार निमन बाउर दोनों के जमाना के हम हैं। हाँ निमन को जमाना के गौना गौले बनी। अब बौरका जब तारल आइल बड़ा तो तोहरो संगे बौरका गावे के पड़ता मजबूरी बा। छुछनोर बड़ा तो छुछनोरी करे के पड़ी। लहेड़ा बड़ा तो लहेड़ी करे के पड़ी। कहले जे कुंवर जी तिलक लेके आइल बड़ा तो छोटे छोटे लड़कन के पहले खिया दो। अब ना हम जन्नी है तो हम तो तिलक में आइल बनी गौना गावे चाहे तिलक के चढ़ावा मान लो। आ तू कहाँ आइल बड़ा? कहाँ आइल बड़ा? तू तिलक में खाइल हई कौन फंक्शन है जी? हम तिलक में आइल बनी इहो तिलक में आइल बड़े कौन तू बेटी औरा ने खानू आई ना बहिनी और आइल बड़े पागल कहीं का कौनो भाषा कहीं मत कह दो। इनका सगावे लगो तो एगो जूता हाथ में रखो। वो काहे खाती? अरे भाई बिगे का पड़ी लेकिन इनका कोनो गोतरी लाज ना हो। एक 30 मिनट के समय बनाई रहे कि आप दोनों तीनों ब्यास 30 मिनट गाइएगा। अभी 40 मिनट गौले घड़ी दिखावे वाला ब्यास जी समय हो गया है। समय हो गया बैठ तो कहे के बैठे जा तो खिसिया के एगो जूता बिगल कौन कर बड़ा थे तो जूता जब बिगल तो हमें कहे संजय नाम के बा पासवान के लड़का संजय पासवानवा कहले जी ब्यास जी जूता चलता जूता बिगता रे सो ये और खुश होता रे कोगो एक पवाई चुप रहो चुप 10 मिनट और ही गाय कहाँ है खिसिया के दोनों जूते बिग दी एक जोड़ी होई घरे पहन के चल जाए। बट जूते खाती गाओ तरह हम काहे अब तो हम ना जाने कि तू जूते खाते कौन नहीं खाते। यही नाम के बोल दो ना कि हरे राम हरे हरे कहलो गो ए बाबू लय में रह लय में हरे राम कहलो हरे राम हरे हरे बबुआ मनोज कि जाने सीताराम जाने हमें राधे श्याम राम और श्याम में कुछ अंतर ना हो। राम जन्म ले त्रेता में कृष्ण जन्म ले द्वापर में। हाँ जी राम जन्म ले 12 बजे दिन में कृष्ण जन्म ले 12 बजे रात में। राम जन्म ले महल में आ कृष्ण जन्म ले जेहल में। बाकी जे महल में जन्मल ओकर जीवन दुख में बीतल आ जे जेहल में जन्मल ओकर जीवन सुख में बीतल। राम नरगति भक्त कृपाल दिखाई नर के लीला कोइले बड़े आ कृष्ण ब्रह्म के लीला कैले बड़े। अंतर इतने बा कि जौने सीताराम अंतर न कवनो भरे कहलो गो अंतर न कवनो भरे कहलो गो
संजीव यादव जी यदुवंश परिवार के सजन से पुरस्कार हार्दिक अभिनंदन बार बार नमस्कार बार एकर खेती ना होखे राम नाम कृष्ण नाम के खेती ना होला मुँह में फरेला कि मुँह में फरेला नहीं अयोग्यों में नहीं जोरे कह लोग अयोग्यों में नहीं गा के गोइले दास गई तेरी सुनो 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 कभी तेरी बैठ के चाहे खोड़े खोड़े कह लोग चाहे खोरे खोरे कह लोग घरे घरे चाहे खोरे खोरे कह लोग और मोलाए चाहे खोरे खोरे जीवन करे लंगड़ भाई चालू करे जीवन करे लंगड़ भाई चालू करे आओ आओ बोल राजा रामचंद्र चंद्र की जय।